नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया ज्ञानवर्धक बात सुणावां। आज री अपनी बात है राजा भोज री। तो राजा भोज री आ बात है, राजा भोज एक समय कोई एक सती ने सवाल पूछ्यो, क्योंकि सती जिण समय रे मों आपरे पति रे हाथे वा सती होण वाली ज ही, उण टाइम में राजा उणने सवाल पूछे, थूं सती है जकी किणरे लारे हो रही है? क्योंकि उण शमशान घाट रे मों दो अर्थियों ही, एक तो उण सती रे पति री ही और एक अर्थी ही जकी एक साधु री ही। राजा वो सवाल तो पूछ लियो, लेकिन उण सवाल रो जवाब सती ने देणो भी जरूरी हो, क्योंकि आगती पागती जित्ता लोग खड़ा हा वे सब असंभित वे गया कि राजा इण प्रकार रो सवाल इण स्त्री ने क्यों पूछ्यो। तो उण सती राजा ने किण प्रकार हूँ जवाब दियो, आज की बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। दोस्तों, कोई भी बात शुरुआत रे मों थोड़ी सी सुणन अगर स्किप कर लो तो वा बात हमझ में नी आवे। बात आधे टेम ऊपर जावे जणो वा बात हमेशा आपरो पासो है जको घर लिया करे, आपरो सही रस्तो चुने। बात ने पूरी सुणो जणो उण बात रो पूरो पूरो सार मिले। आप इण बात ने पूरी पूरी श्रवण करजो और आपने भी इण बात रो उत्तर मिलेला कि वा स्त्री वाकई में किणरे हाथे सती हुई। तो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। जिण टाइम रे मों अरे। उज्जैनी रे माथे अरे। राजा भोज रो राज हो। अरे। राजा भोज बहुत बड़ा पराक्रमी और महान राजा हुआ। हाँ। यूं तो उज्जैनी माथे जका राजा राजपाट कियो वे हैंग महान ही हा। अरे। राजा वीर विक्रमादित्य भी हा। तो जिणरे मायने उठे राजा भरतरी हा, वे भी राज भी करियो ही हो। अरे। उण राजाओं री गिणती रे मों राजा भोज री भी मुख्य रूप हूँ आया करे। अरे। तो राजा भोज कई आपरे नगरी रे मों कोई नगरी री प्रजा रो लोग कोई सुखी दुखी रेवतो नी। ना। तो उणरा है जको दुखी रा दुखड़ा जरूर दूर करता। अरे। राजा रो नेम केड़ो? हाँ। सोम रा नगरी रा लोग सो जावे। हाँ। एन राजा उण नगरी रे मों गश्त लगावण जावे रात रा। अरे। भाई कुण हुखी है न कुण दुखी है। दुखी है। अरे। अब सुबह 5 बजे लोगों रे जागणे री टाइम वे। अरे। जणो राजा 3, 3:30 बजे भळे एक बार उण नगरी में फेरो देवण जावे। राजा रो ओ एड़ो नेम हो। अरे। एन राजा भोज री दरबार रे मों कई सेठ, साहूकार, दीवान, एन कई है लोग उठे विराजमान हा। अरे। तो राजा री सभा रे मों एक दिन री बात है, राजा री सभा पूरी जुड़ियोड़ी ही। अरे। खसाखस भरियोड़ी ही। हाँ। एन राजा कोई आपरे दीवानों हाथे कोई बातचीत करता हा। अरे। उणी टाइम में उणी सभा में एक आदमी उठ्यो। एन हाथ जोड़न राजा रे हामी आयो। राजा ने प्रणाम किया। वे कुण हा? राजा भोज री नगरी रा मानीजोड़ा बहुत बड़ा सेठ। अरे। सेठ हीरालाल हा। हीरालाल हाथ परा जोड़ राजा ने कह्यो, हे राजन, आज मैं आप हूँ कुछ अर्ज करनी चाहूँ। अरे। राजा कह्यो, सेठ जी, इता डोडा हाथ जोड़ मैं हूँ अर्ज करो, कोई काम वे तो सीधो ही बता सको आप। एन आपरे वास्ते तो मैं हाजिर हूँ। अरे। म्हारो काम है नगरी लोगों री सहायता करनी, सेवा करनी। तो सेठ हीरालाल यूं तो नगर सेठ भी हा। हाँ। एन हाथे हाथे राजा रा दीवान भी हा। अरे। तो राजा कह्यो, सेठ जी जो भी है जकी बोलो, आप कई मने कहवणो चाहो, कई पूछणो चाहो, बताओ। हाँ। कह्यो, महाराज, मैं आपने केवणो चाहूँ कि मैं बारे परदेस कमावण ने जावणो चाहूँ। अरे। राजा भोज सेठ जी रे हामी देखे। उण समय में सेठ जी केयो, हे राजन, मने हैंग ठा है, थे मारे हामे जोयो जणे थोरी आंखों में कांई लिखियोड़ो मैं पढ़ लियो। अरे। कि आपणे नगरी में कोई बात री कमी है कोनी। धन संपत्ति खूब है, धंधो ही घणो ही है, पर वो धंधो होते हुए भी, धन संपत्ति होते हुए भी मैं परदेस जावणो चाहूँ और उठे घूम आवणो चाहूँ। राजा भोज कहे, ओ सेठ जी, अठे कोई बात री कमी नी है। जे उण उपरांत ही आप घूमण ने जावणा चाहो तो आपने छुट्टी है, आप है जको जा सको। पर सेठ हीरालाल कहे, हे महाराज, मैं घूमण ने तो जाऊं। अरे। आप यूं तो पूरी नगरी री आप गश्त लगाओ ही हो ना, आपने सब सुख दुख रो पतो है, किण में सुख है, किण में दुख है। अरे। पण मैं ही थोड़ी मारे घर री भलामण आपने दे जाऊं। अरे। थे ही ऊपर आप राखजो। अर मैं जाऊं धंधो करने, जको मने न सो रहे कि भई राजा मारे ऊपर आप राखे। अरे। वे सत्यवादी राजा भोज अन सेठ हीरालाल ने कहो, बीजो थू थारे जको होश करजे मती, नारो मूं धंधो करजे, काम काज करजे। अब सेठ हीरालाल सीधा घरे गया। हाँ। आपरे पत्नी कनू आज्ञा लीनी है और वा सतवादी पत्नी। सेठ जी आज्ञा लेन कहो, हे देवी, अरे। मैं बारे काम काज वास्ते जाऊं, लो। व्यापार करने जाऊं, पासो आवणे री बात मैं पहला नी कह सकूं। लो। आ नी कह सकूं कि इतना दिन में मैं पासो आऊं। अरे। क्योंकि बारे जावणो तो उठे कई दिन काम करो, 10 साल लाग जावे, 15 साल लाग जावे, 12 साल हूँ घरे आ जाऊं। अरे। इण बात रो मने पहला पतो है कोनी, पण मैं जितो हो सके नी, इतो जल्दी पासो आऊं। अरे। 12 साल रो नाम लियो, उण सेठाणी रो मुंडो उतर पाणी हुयो। कहो सेठ जी, थे धंधे जाओ, 12 साल हूँ पासा आओ तो अपने कोई पूर्वले जन्म रो कोई बैर है? अरे। जद सेठ जी कहो, हे भाग्यवान, मैं जितो वे सके नी, इतो जल्दी पासो आऊं। अरे। अब यो कारण सेठ जी आज्ञा ले, सेठाणी सेठ जी रे भातो घाल दियो भेळो। लो। पराठा बनान घाल दिया। हाँ। अन सेठ जी रवाने हो गया। सेठ जी रे धनमाल रो कोई पार ही हो कोनी, धन संपत्ति घणी ही। अरे। अब सेठ जी आगे आगे बुआ जावे, बुआ जावे, बेवतो, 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 बहुत दूर परदेस तक पूग गया। गया। सेठ जी उठे कोई हकरो काम देखियो, अन हकरो काम परो देखन सेठ जी है जको बढ़िया जगह जान आपरो धंधो शुरू कर दियो। 4-6 महीना तो कोई सेठ साहूकार हाथे नौकरी करी। अरे। और नौकरी परी कर उणे बाद रे में आपरे घर रो धंधो उठे शुरू कर दियो। आहो। अब सेठ हीरालाल हीरों रा बहुत बड़ा पारखी, आहो। हीरों रा बहुत बड़ा जानकार। अरे। अन हाथ में लेते ही सेठ जी है जको हीरे री पेसोण कर ले। अरे। कि वाकई में ही ओ हीरो असली है अन ओ हीरो नकली। नकली है। अरे। अब सेठ जी आपरे अड़नू धंधो करे, धंधो करतो, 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 करतो 12 साल बीत गया। 12-12 साल बीता, सेठ जी तो घरे हमें रुख ही कीनो कोनी। नी। विचार ही नी कियो अपने घरे जाणो। अठीने राजा भोज 12 साल पहला ज्यों नगरी रे मों गश्त लगावता, ज्यों राजा भोज 12 साल बाद यानी आज भी यूं ही यूं गश्त लगावे। अरे। अठीने एक दिन सेठाणी रे मन रे मों आयो, सेठ जी 12 साल होया धंधे गयो ने, हाल तक पासो घर में रुख ही को कीनो ने, ए कहीं सेठ जी कितना बेफिक्र है, मैं थोड़ी काळजे रे मों दया है ही नी। अरे। पर अठीने सेठ जी रे एक दिन है जको दिमाग रे मों आई गी। आहा। ओ हो हो, घरूं आयो ने मने 12 साल होया है। अरे। अब है जको मने पासो घरे जावणो सहीजे। ओहो। पर मैं अठूं घरे जाऊं, आ अठे धंधो व्यापार मैं सालू राख नी सकूं। जे किणी बीजे रे भरोसे करन जाऊं, पासो मैं आईजे के नी आईजे। नी आईजे। नहीं। अरे 12 साल हूं आज पासा जावां, भळे घरे जावां तो कई दिन घरे ही रहो। हाँ। पसे अठे पासा आओ, जिंदगी जेड़े तो जाती रही। हाँ। अपणे गांव रे में अच्छो धंधो करो, घड़ी घड़ी अपणे जको बारे आवणो कोनी। वाह भाई सेठ जी, आपरे वो व्यापार हो जको किणी दे दियो, दे परो खूब धन संपत्ति लीनी। आप जणो 4 महीना, 6 महीना कोई आदमी बारे काम करन आवे नी। नहीं। जणो अड़ोसी पड़ोसी, घर रा लुगाई टाबर हैंग खुश हुवे भाई, बच्चा के भाई मारे पप्पा काम मातो घरे आया है। नहीं। और माईती के मारो सोरो बारे काम मात गयोड़ो घरे आयो। अड़ोसी पड़ोसी के भाई फलाण जी घरे आया है। नहीं। सेठ जी 12 साल उठूं रवाना होया। हाँ। एन मन रे मोय विचारो सीधो राजा भोज रे, हाँ, हवेली रे मोय जाऊं। अरे। उठे जान राजा रे हाथे बातचीत करूं, 12 साल रा मारा हमासार देऊं, राजा ने हमासार पूछूं, हाँ। एन पसे जको मैं घरे जाऊं। अरे। इयों कर सेठ जी रवाना होया, बेवतो बेवतो आपरे गांव रे मोय आया। अरे। गांव रे मोय सेठ जी परा, सेठ जी है जको घर रे नेड़ा आया, तगू मगू दन रियो। है नी? दन थोड़ो ही रियो। नारी। थोड़ो दन रियो देखन सेठ जी देख्यो रे, मोड़ो ही खासो हो गयो। हमें जे राजा री हवेली में जाऊं तो हमें दरबार पूरो होणे री टेम होगी। इयों करो, काले ही आप है जको जाओ। पर सेठ जी आपरे घर में गया जणो कि अड़ोसी पड़ोसी घर बार हैंग हमें आया। नारी। कई 12 साल रा हमासार सेठ जी ने पूछे, कई 12 साल रा हमासार सेठ जी ने देवे। एन इयों लेण देण करतो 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 रात पड़ गई। सेठ जी घरे अजी पूगे ही नी। रात पड़ गई, अड़ने जको रात दिन बदते टोणे सेठ जी आपरे घरे गया। परा। सेठ जी आपरे घरे गया। अब पत्नी सेठ जी री वास्ते बहुत ही अच्छी रसोई बनाई, बहुत ही बढ़िया अच्छो भोजन बनायो। अरे। एन भोजन बीजो बनायो, एन रोटियां जीमी, बातों बातों में रात पूरी बीत गई। अरे। रात री 3 बजी। 3 बजिया न सेठ जी ने नींद आई। अरे। 3 बजिया सेठ जी ने नींद आई ना, हमें सेठोणी बा 3 बजे उठी है। अरे। एन उठ परी एक है जको थाल लियो है। अरे। थाल ने मो भोजन लियो है। हाँ। भोजन परो ले सेठोणी रात रा 3, 3:30 रे गाले रवाने होगी। 3:30 बजे सेठोणी रवाने हुई, अठने राजा भोज रे परभात आले पोरे रो बारो आयो। राजा भोज पोरो लगावणे वास्ते उण नगरी रे मो घोड़े रे माथे चढ़ूड़ा न जावे। अठीने हीरालाल सेठ रे घरों एक स्त्री 16 ही सिणगार कियोड़ा, हाथ रे मो थाल लेवड़ो, एन बा आगे आगे जको हिरणी जैड़ी साल आगे आगे जावे। एन राजा भोज री माथे नजर पड़ गई। राजा भोज मन में विचार देख्यो रे, आ स्त्री है कुण? 16 ही सिणगार कियोड़ा है। ना। 3 बजे मिनख कोनी उठे कोनी, 5 बजे हूं पहला तो कोनी बिस्तरी को छोड़े नी। नरी। 3 बजे री टेम है, आए जको थाल लेवड़ो जावे ही दूरी। राजा है जो उण सेठोणी लारो पीछो कीनो। नरी। पीछो करते करते आगे आगे तो सेठोणी जावे। हाँ। एन लारे लारे राजा भोज जावे। नवे। अठीने तो आगे एक कोई गांव बाहरले पे कुटिया बनोड़ी। एन कुटिया रे मो एक कोई महात्मा बैठा माला फेरे। अरे। महात्मा बहुत बड़ा सत्यवादी पुरुष हा। तो वा स्त्री ही नी, वा भी सती ही, कोई कम नी ही। अब ले जान महात्मा ने भोजन दियो। हाँ। कहो, हे महात्मा, लो आप भोजन करो। अरे। राजा आपरो घोड़ो तो आगो छोड़ दियो। हाँ। घोड़ो छेटी परो छोड़ राजा उण कुटिया रे लारे ऊबा ऊबा वां दोनों री बातों हुणे। नरी। रात रा 3 बजे रो टाइम, महात्मा बैठा माला फेरे, आ थाल महात्मा रे आगे धरियो है। नरी। महात्मा कहो कि आज इतो लेट क्यों कियो, इतनी मोड़ी क्या वास्ते आई? लो। कहो महात्मा, आज मारे पतिदेव घरे आया है। ओहो। 12 साल हूं म्हारे पतिदेव घरे आया, मैं सुख दुख पूछ्यो। एन रोटियां जिमाई, बातचीत करी, जड़े जड़े मोड़ो होय ग्यो। हमें ही म्हारे पति नींद में हूता है, म्हारे पति ने तो बातों करते करते नींद आ गई। एन पतिदेव ने नींद आई जणो मैं थारे वास्ते थाळ ले आयगी। अरे। महात्मा कह्यो, रे थारे ही पति है यूं? हाँ। हे महाराज, अण संसार रे मां छोटे हूं छोटा जीव है, जंतु है, पशु है, पक्षी है, जोड़े बिना बे जको रह कोनी। नरी। तो मैं तो मिनख हूँ, एन मिनख तो जोड़े बगैर रह को नहीं। नहीं। पति है ही महाराज, है क्यों नहीं? नरी। म्हारे पतिदेव 12 साल पहला काम माते गया, एन 12 साल हूं हमें घरे आया है। अरे। राजा भोज मन में विचार देख्यो रे, थारा भला वे राम राम जीतवा। 12 साल पहला वो अपनी नगरी में काम माते गयो सेठ हीरालाल। अरे। बीजो आदमी अठे कोई काम माते गयो नहीं। नो। काम माते गया तो सेठ हीरालाल गया। ना। एन आ स्त्री है जकी हीरालाल सेठ री पत्नी है। अरे। एन आपने भलामण देन गया। 12 साल होया है। अरे। आपे जको कदी ने घर में आ नी, आपे हार संभाल ली कोनी। ना हो। सुख दुखी भले आपे पूछ्या नी। ना वे। एन आ स्त्री आज तो अणो पति घरे आयो, आ रात रा, आधी रात रा महात्मा रे अठे साधु रे कुटिया रे मां कांई करे। ना हो। वो न मती वो बहुत बड़ो अनर्थ हो गयो। ना हो। एन हीरालाल सेठ अगर मने पूछी, जणो मैं इण बात रो जवाब कऊं देऊं? नरी। वाह भाई, अठीने जको राजा भोज तो लारे कुटिया रे बारे ऊबा ऊबा हुणे। ना। एन महात्मा कह्यो, उण सती ने, सेठाणी ने कह्यो। नरी। थारे पति घरे आया वे, तो थारे पति रो माथो काटन आवती वे, तो मैं भोजन करूं। नहीं तो नहीं मैं भोजन आज करूं न को काल। काल करूं। बा थाली एक पाए नो। मेल दी। थाली एक पाए मेली। हमें बा सेठाणी हाथ जोड़ड़ा ऊबी, महात्मा भोजन कर लो, महात्मा भोजन कर लो। नरी। महात्मा कह्यो, पहला तो थारे पति रो माथो वाढना, नो। पसे मूं भोजन करूं। अरे। ईं जी मैं भोजन करूं कोनी। नो। कह्यो महाराज, मैं जको कदे मिनखां रा माथा काटिया? अरे। आप जाणो कोंदो, म्हारे घर में तो कोई सकू नी, सुरी नी, कोई धारदार हथियार ही है नी। नरी। कोंदो वाढणो वे तो ई वटकी रे कोने हूं काटों मैं। हवे। एन मैं म्हारे पति रो माथो मैं कीकर काटूं? कह्यो, आ बात होच मत कर, मैं थने तलवार दे दूं। अब महात्मा उठूं उठिया, आपरे कने तलवार ही धारदार। अरे। वा तलवार उण सेठाणी ने दे दी। दी। सेठाणी ने वा तलवार देन कह्यो, आ तलवार म्हारे धार बणायोड़ी है। अरे। एन घणो जोर ही नी देणो पड़े। आप है जको थोड़कियो इयो जोर दीजो जको माथो धड़ूं अलग हो जाई। अरे। जणो कि हाटी केरो भूण पड़्यो। ना हो। अब वा सेठाणी यो मन रे मों कित्ती कांपे, बात छोड़ो थे। पर आज महात्मा भोजन नी करे अगर आपरे पति रो माथो नी काटे तो। ना हो। वा ले तलवार रवाने हुई आपरे पति रो माथो काटण सारू। नहीं। सेठ हीरालाल रो माथो काटण सारू। ना। वा सेठोणी रवाने हुई। अठीने राजा लारे ऊबा ऊबा मन में विचार कियो, रे राम राम जीतुआ, थारा भला वे थारा पति 12 साल हूं काम काज करन पसे घरे आयो। एन आ है जको एक साधु रे कहणे आपरे पति रो माथो काटण जावे। पर ठा तो पड़े वाकई में आ माथो काटे के ईं जी गई है। अठीने तो आ सेठोणी आपरे पति रो माथो काटण वास्ते जावे। राजा भोज देखियो कोनी, मैं उण सेठोणी ने रोकूं, अगर आडी फर जाऊं तो बा तिरिया है। जोर हूं आवाज परी लगाई, न सेठ जी घरे आवड़ा जणो सेठ जी कहूं के राजा, थाने मैं घर बार हूंपन गयो न थे जको म्हारे घर रो नाश कर दियो। आ बात करी। इण वास्ते आपणे अण सेठोणी रे आडो फरणो कोनी। इणा कियोड़ा आ भुगती। एन आपे एक काम कर लो। पर पहला देखो तो खरी वाकई में आ माथो काटे कि नी काटे। अरे। आ तो आपरे हवेलियों में रवाने हुई है सेठोणी। राजा भोज सीधा झाड़ियों रे मों आगो यो आपरो घोड़ो है जको खड़ो कियोड़ो। अरे। उण घोड़े ने लेवण वास्ते जावे, अन घोड़े रे माथे सवार परा हो सीधा है जको हेठो रे हवेली ही, अन हवेली रे कने खिड़की ही, अन उण खिड़की रे कने जान ऊभा रह गया। खिड़की रे कने ऊभा रिया, अन खिड़की रे मोंकर वेन जोवे, सेठ जी तो आपरे भरी नींद रे में सूता। ना। और माथे जको पसेड़ी ओढ़ी ओढ़ी। ना रे। आ सेठाणी धम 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 सीधी महल रे में गई। बरी। सेठाणी महल रे में जान सेठ जी रे मुंडे रे माथूं बा पसेड़ी आगी लीनी। अन गर्दन आप जणो खुली होमे दिए। उणी टेम रे में धारदार तलवार हाथ में ही, अन तलवार लेन सेठ जी रो माथो एक पाए कर दियो। अन सेठ जी रो माथो एक पाए कियो, सेठ जी रो तो धड़ तो लटू पटू, लटू पटू कई चीज करियो, अन उणने बाद में सेठ जी खत्म हो गया। अबे जको सेठ जी तो खत्म वे गया। अरे। अन राजा भोज रे तो पगों रे नीचूं जमी खिसक खिसक। अरे राम राम जीतवा, थारा भला वे थारा। कड़ी करी। आपरे पति री या नी हो सकी है। अर एड़ी स्त्री रो इण संसार रे में जीणे रो अधिकार है को नी। नी। आपरे पति रो ही माथो काट दियो। नहीं। जकी स्त्री कहे नी, मैं तो मारे घराधणी री कोनी। ना। जिणने हमज लीजो बा आपरे घराधणी री नी है, जणो आपणी बा कदी नी हो सके। अरे। जको बेटो कह दे, थू तो है ही कहूँ, मैं तो मारे बाप रो ही कोनी, जणो उणी बात मान लेणी, क्योंकि ओ है जको आपरे बाप रो ही को हो सके तो अपनो केड़ो हो सके। नरी। अब आपरे जको पति रो माथो काट बा होळे होळे ले तलवार पासी बारे आई है। अन अड़ने राजा भोज उण घोड़े रे माथे चढ़ने एड़ी लगाई है। अन घोड़े ने दौड़ायो। घोड़ो दौड़तो, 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 दौड़तो सीधो महात्मा री कुटिया तक पूग गयो। अरे। सेठोणी ने तो जावतो 1 घंटो लागे। अन राजा तो आप जण 10 मिनट रे में थेट पूग जा। अन घोड़े रो ठा करणो पड़े। अबकी रे में काम आवे, जणो ही घोड़ो री पेसोण वे। अरे। अन जको असली घोड़ो वे, उणने तो एड़ी लगावते ही घोड़ो तो सीधो दौड़नो वे, पवन पंखी घोड़ो बणे। अरे। वो कहे नी, घनघोर टकोर से मोर छुपे नहीं, तुरी छुपे नहीं, बाघ उठायो। उठायो। आकाश रे मों बिजलियों और गर्जना होती वे बरसात री, उण समय में मोरियो साय कठे ही बैठो वे, नरी। तो ये बोले बिना ही नी रहे। नवे। अन घोड़ो तुरी छुपे नहीं बाघ उठायो, तुरी के घोड़े ने, अन घोड़े री लगाम खोसो जणो घोड़े रे मों हकरा लकण वे, तो है जको घोड़ो दौड़िए बिना ही रहे को नी। नी तो मोड़ा लकण वे तो पछे वो बैरियों रे बीच में ले जान अपन हेठा बेणा दे। क्योंकि वो नी मरता वो तो ही मार दे। नारी। तारों की ओट से चंद्र छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो। छायो। चंचल नारी के नैण छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पूठ दिखायो। दिखायो। अरे जोगी के बेस अनेक करो, कर्म छुपे नहीं, भभूत लगायो। लगायो। नारी। कर्मों री रेखा तो साहब कितो ही पोटो रगड़ दियो वे नी। ना। तो ये जको मिटे नी। नारी। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं। होय। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नी। होय। कर्मों में लिखोड़ा जका तो पूरा वे। नारी। अन राजा दौड़ते ही सीधा महात्मा रे गया कुटिया रे मों। अन कुटिया रे मों जावती हाथ में ही तलवार। नारी। तलवार लेन महात्मा रो माथो काट दियो। दियो। महात्मा रो माथो काट अन राजा झट देतणी आया बारे। बारे परा आन चढ़िया आपरे घोड़े माथे। अन घोड़े माथे चढ़ परा आपरे जको घरे आन मेलो मान होई। नारी। अब राजा देखियो घणी थोड़ी बात होई तो सुबह ठा कर जाई। नारी। राजा वो काम क्यों कीनो? के भाई अड़ने तो अणा आपरे पति ने मारियो, उण महात्मा रे कहणे, तो मैं महात्मा ने मार दूं, जको आ 100 है जको फोड़ा देखती। क्योंकि दोनों दीन में जाणी चाहिए। नारी। इने एक ही नी मिलणो चाहिए। वो कहे एक ने छोड़ दूजे ने धावे और एक मिले नहीं दूजो पावे। दूजो पावे। आ जको आपरे पति री नी हुई तो महात्मा री मैं होण को दूं। नारी। इण वास्ते राजा महात्मा ने मार दिया। अब बाकी बीजी तीजी बात रो राजा ने इण बात रो कोई पतो हो को नी। नी, राजा कोई बीजी तीजी बात राजा हुणी। राजा तो आपरे महलों में जान सोई गया। अड़ने सेठ हीरालाल रे महलों रे मों तो बिल्कुल शांति ही। नारी। अन आ सेठोणी पासी महात्मा रे कुटिया तक गी, जा देखे तो महात्मा रे तो शरीर रे माथे माथो हो कोनी। महात्मा तो खत्म हो गया। नारी। महात्मा खत्म हो गया, आ है जको ने तो पगों रे नीचे जमी खिसकी, हे भगवान राम राम जीतू, ओ कई कीनो। नारी। महात्मा खत्म हो गया, अब तो मैं तो किने भरोसे, म्हारो तो कोई सहारो है नी। नारी। हमें बा कूकती, कुल्लावती, जोर हूँ आवाज लगावती उठे, उण सुनसान जंगल रे मो, नारी। वन खंड रे मो सुणे कुण? ना। कुण हुणे उण बेचारी री आवाज? अब वा है जको रोती, रोती, रोती पासी आपरे घर होमे जको रवाने हुई। नारी। आपरे घर होमे रवाने हुई। अब गांव रे मो बड़ी जणो लोग हुण ले। ना। लोगों ने जको ने हाको हुणावणो नी। नारी। आ बोली, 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 जको सीधी आपरे हवेली पूगी। ना। आ सीधी आपरे हवेली पूगी, अड़ने तो प्रभात रो टाइम होयो। ना। एन आपरे पति देव रो मृत शरीर पड़्यो है नी, उण मृत शरीर रे कने जा, एन आ जोर जोर हूँ जको दामो लेवण ढूकी, रोवण ढूकी। अरे पति देव, अरे पति देव। ओह। बा है जको जोर हूँ रोवण ढूकी है। नारी। एन आवे जको अड़ोसी पड़ोसी कोई मिनख हा। एन मिनख हुण हुण दौड़ दौड़ ना आया रे, कई होयो, कई होयो, कई होयो? आ कह रे म्हारे पति देव है जको ने रात रा कोई सोर आया, नारी। एन कोई लुटेरा आया, वे जको खत्म कर दिया परा। ना हो। अब म्हारे पति देव ने खत्म कर दिया, म्हारे पति देव घणा दिन हूँ घरे आया, 12 साल हूँ म्हारे पति देव घरे आया। नारी। एन अबे जको म्हारे पति देव ने खत्म कर दिया, एन राजा ने को म्हारे बात रो न्याय करे। कह्यो भई खत्म तो सोर लुटेरों कर दिया, राजा तो आपरी है जको मेहनत करे ही है। नारी। एन राजा तो नगरी रे मो गश्त लगावी है। उण उपरांत ही अगर सोर लुटेरा है तो राजा ने केवो सोर लुटेरों ने पकड़ी, पण जावण वाली चीज तो गी परी। नारी। आ तो चीज पासी हमें आवे नी। ना हो। एन अब है जको कई करो, काम है जो कर दो, बीजो कहूँ लेन जाओ, शमशान घाट में ले जान, देही तो ठिकाणे लगाओ। अब गांव रा लोग 8, 10, 20 एक भेळा हो जाए। नारी। एन भेळा हो परा विचार देख्यो भाई सेठ जी खत्म हो गया बेचारा, 12 साल बारे धंधे वास्ते गया, ना हो। काम करने गया। नारी। 12 साल हूँ घरे आया। एन अबे जको रे हाथे बहुत बड़ो विश्वासघात हुयो, धोखो वे गयो। मिनखों ने इनने कोई बात रो पतो हो कोनी कि इनकी पत्नी आप खत्म की हो। ना हो। क्योंकि आज जको पत्नी रात में आई और एक साधु रे काणे आपरो पति रो माथो काट दियो। ना हो। पर मिनखों ने इन बात रो बिल्कुल पतो हो कोनी। तो मिनखे जको उन्हें शमशान घाट रे में ले जावण री तैयारी करी। एन कह्यो भाई सेठ जी ने लेन हालां परा, एन टाइम माथे। नारी। बे तैयारी करन ढूका, सेठोणी के मैं ही भेळी हालूं। अरे भाई थे भेळा नी हाल सको, थे तो अरे घरे बैठा रो। एन मैं, ओ मिनखों रो काम है, एन मैं है जको काम करन आऊं रा। के मिनखों रो काम है, पण म्हारे पति लारे सती कुण मिनख हो जाई? के मिनख तो कोनी को। तो म्हारे पति खत्म होया जको मैं तो लारे सती हूँ। नारी। अरे बेटी रे बाप, तू सती वे? के हाँ सती हूँ मैं तो म्हारे पति देव लारे। तो तू सती वे क्यों? कि म्हारे पति देव गया परा, हमें मूं किने भरोसे? 12-12 साल मैं म्हारे पति देव रे भरोसे अठे बैठी री। ना हो। 12 साल रे बाद रे मो म्हारे पति देव घरे आया, वोने इस कहणी मार दिया। अब भला मैं संसार रे मो जीन करूं कई, मैं तो म्हारे सती हूँ। गांव रे मिनखे कह्यो भाई, आ अगर सती होती वे, अरे। तो आपे इन्हें रोक नी सको। ना हो। तो इयों करो, राजा कने हमासार पुगाओ, पसे अगर सरकार रो हुक्म वे तो भले ही आपरे पति रे लारे सती हो जाए। हो जावे। आज भी देखो कोई वैकुटी काढे नी, कोई जीव खत्म हो जावे, एन उन लारे बेटा बेटी बे जको भेळा हो उन वैकुटी काढे। नारी। जणो अड़ोस पड़ोस लोग हैंग देखने आवे कि भाई फलाणे री वैकुटी निकाली। नारी। तो वा तो सेठ रे लारे सती होवणो सावती। ना। सती कीकर वे तो अंटाए? अर्थी रे माथे उन जीव ने पोढ़ा दे, मृत शरीर वो पोढ़ा दे। नारी। एन उने बाद रे मो जकी वा पत्नी लारे सती होणी सावे नी, वा उन अर्थी रे कने जको बैठ जावे। नारी। वा आरोगी रे मो बैठे पसे सूर्य भगवान वा प्रार्थना करे। नारी। केवे, हे प्रभु, हे भास्कर, अगर म्हारो सत है और वाकई में मैं पतिव्रता हूं, तो है जको सत हूं म्हारे इण आरोगी रे अग्नि लागणी चाहिए। उणी टाइम में सूर्य री किरण हूं उण आरोगी रे मों अग्नि लाग जावे। उणने कहे सत सड़णो, उणने कहे सती होणो। ई जी बह जावे ने माड़ी धक्का देन मों बाळ दे तो बा सती नी वधे। ज्यों होलिका ही, होलिका कई वा अग्नि रो स्नान करती। प्रहलाद भगत होली रो भतीज हो और प्रहलाद ने मारण सारू कई कीनो, होलिका आपरे खोळे में ले एन उण अग्नि रे मों बैठी। उण टाइम में उण होलिका ने इण बात रो याद को रियो नी कि भाई नर नाम रो पल्लो लागते ही मैं अग्नि रे मों जळ जाऊं, क्योंकि प्रहलाद जी नर हा। एन होलिका धू धू करन जळ ढूकी और बारे दौड़ दौड़ तो घणी आई, पण पाड़े ढोल नगारा आळा खासा हा, जको बे धक्का दे देन माड़ी मों नोखन होली ने बाळ दी। एन सत सड़े जणो अपने आप ऑटोमेटिक आग लागे, तो उणने आग केड़ी लागे, एकदम ठंडी हेम लागे। उणने जको दोरी नी लागे कि भाई मैं जळ री हूं, मने दुख वे, दुख वे ही कोनी। क्योंकि सत सड़े मतलब उणरो प्राण पहले ही है जको भगवान रे कने पूग जावे। बा आपरे इच्छा हूं आपरो प्राण है जको निकाळ सके। अब गांव रे मों मानीजोड़ा पांच मिनख हा, जका है जको सीधा राजा भोज रे दरबार में प्रभात होती पूग गया। उठे पूगा राजा रा पोरायतिया हा नी, बे कहूं बैठा बैठा कुर्सियों रे माथे नींद ले, एन होळे होळे जको माथे में खाज खड़े। घड़ी घड़ी रह रहन बांने जेरो आवे, एन भले कोई हावसेत आदमी पाड़े बैठो हुवे तो आपरो नी हो, पगों रे माथे थोड़की ठोक उणने जको जगावे। भले कहीं जाई जागे न भले पाछी नींद आवे। क्योंकि 9 बजे हूं पहला तो पहरो फिरे कोनी। अब 9 बजे हूं पहला पहरो को फुरे नी, हमें जको ए पांच मिनख गांव रा सीधा उठे पूग गया। पांच मिनख गांव रा उठे पूगा न उण पोरायते रे जान यूं है जको टलो दियो रे बेटे रे बापो, ओ कई करो, नींद लो। राजा तो थोरे माथे विश्वास करे न थोने अठे पोरायती राख्या है। एन थे ही ऊभा अठे नींद लो। तो राजा रे अठे कुण रावळे रखवाळी करे? बे झट दे थोड़ी जागा के, ओहो, पधारो, पधारो, पधारो। नींद तो आ गई, प्रभात हो गई। प्रभात री नींद है जको माडी आ जावे। कह्यो थोने ठा है, बारे तो माथा वढे रात रा, एन थे बैठा बैठा नींद लो, मार कणी तलवार घुमाई न अठे तो जाणो कोई हाटी के रो भूण पड़्यो। मार माथो अठे नीचो पड़ जाई, पछे जोता ही रहो। कह्यो बापजी, गलती होगी थी, हमें राजा ने मत कहजो। के राजा ने जान थे कहन आओ, गांव रा पांच मिनख थोने मिलने आवे, काम है। तो के जाओ, हमारे हाथों हाथ जाओ। अब वे गांव रे मिनखों रे कहणे वे पोरायती जान सीधे राजा रे धके हाथ जोड़िया। के महाराज, गांव रा पांच मिनख है, जका आप हूं मिलणा चावे, आप हूं कुछ बात करणी चावे। राजा भोज कह्यो, भाई, गांव रा पांच मिनख आया है तो पांच मिनख कुण वे? परमेश्वर। पांच मिनख हाथे उठ न बात कर ले तो बात भगवान ही उणी बात ने काट नहीं सके। अब राजा भोज ने जान उण चार पांच मिनखों प्रणाम किया है। और राजा कह्यो, रे भाई, आज जको थोरो कीकर आवणो होयो और थे सुबह सुबह आज भेळा हो न हैंग कीकर आया? उण टाइम में वे बोलिया, रे महाराज, आपरे गांव में और आपरा इज दीवान सेठ हीरालाल काले घरे आया। अरे, आ तो बहुत ही बढ़िया और हक री बात है और बहुत ही बढ़िया होयो घरे आया, तो 12 साल आया। कि महाराज, बढ़िया तो होयो, पण वे जको रात गया परा। गया कीकर? कीकर कहूँ, रात रा कोई चोर लुटेरा आया। अर आए जको सेठ हीरालाल री पत्नी है नी, उणरो कहणो है कि रात रे मों कोई चोर आया, लुटेरा आया, म्हारे पति ने मार दिया। अरे। अब राजा ने इण बात रो सब पतो हो, किण मारिया, क्यों मारिया, कठे मारिया, सब बात रो पतो हो। पण राजा बा बात किणी कह्यो कोनी। वण पंचों ने कह्यो, भाई यूं करो, अब भाई सेठ गया परा तो हमें काम तो करो, वो तो ले जाओ, उणने ले जाओ सेठ ने, मोड़ो मत करो, जाओ निवारन आओ रा। कह्यो महाराज, निवारने तो जाओ, पण एक भळे बात होगी। भळे केड़ी? उण सेठ री पत्नी है नी, नरी। वा के म्हारे पति रे लारे मैं सती होऊं। सती होऊं। नरी। सेठ री पत्नी आपरे पति रे लारे सती वे? हाँ। के हाँ सा। राजा मन रे मों तो विचार कियो कि एड़ी तो बळ जावे नी, तो ये जको पापो कट जावे। अरे। नी तो या भळे किणी ले ली हुई, भळे किणी मारी। हाँ। दोयों ने तण मरा दिया। हाँ। एन भळे किणी आ मरा दी। अरे। कहो सती वे तो उणने सती कर दो। अरे। सती वे तो उणने सती कर दो। सती कर दो, भले ही है जको सती वे। हाँ। जाओ। अब राजा आ बात करी उण टेम रे मों, वे जको मन रे मों विचार देख्यो। अरे। भाई राजा हूँ हमें हाँ मिल गयो, तो हमें वहाँ पे हालो, जको काम कर दो। हाँ। अब वे हैंग भेळा होन सीधा उठे गया, एन उठे जान सेठ जी ने लेन रवाना हो गया। नरी। दे शमशान घाट रे मों। अठीने वे गुरु महाराज वे ही खत्म हो गया। नरी। महात्मा। एन महात्मा रे कोई सेला सोंटी अड़ोस पड़ोस में लोग आ जको देखिया महात्मा ने खत्म होड़ा जणो हमें माथो काटोड़ो उण देही ने लेन कुण बे? ओहो। आज तो के जांसो होया करे। नरी। एन पहला ए जांसो होती कोनी। ना। जके में जांसो होती सरकार, उठे री सरकार ने इण बात रो सब पतो। ना। जो सरकार ने सब चीज रो पतो वे तो पछे वो काम तो निवड़ा दे। नरी। राजा ने इण बात रो पतो और राजा ही सरकारी। नरी। महात्मा ने ले उण शमशान घाट रे मों गया अपना। नरी। अब दोनों री अर्थियों उण शमशान घाट रे मों पूगी। नरी। एन उठे जको बे आरोगी बनाई है। ओहो। आरोगी परी बनान दोनों री अर्थियों ने उण आरोगी रे माथे पहुंचा दी। अरे। क्योंकि एक ही गांव रा मिनख हा, वे ही ने हागे ही हा। हाँ। आ है तो सेठ हीरालाल री पत्नी आ सती होवण ने जावे, लोग तो घणा आया उठे। ओहो। अड़ोस पड़ोस रे मों हमासार कर दियो, हेलो कर दियो। हाँ। एने लोगों री तो आप जणो उठे मेळो ही मट गयो, भीड़ ही पड़े। अरे। एने अठीने महात्मा ही खत्म हो गया, वे ही है जको वो नहीं उठे ले गया। हाँ। आ सेठ री पत्नी। अरे। सती अठीने तो उण आरोगी रे माथे जान आपरे पति रे कने जान बैठ गई। ओहो। अब आपरे पति रे उण अर्थी रे कने जान बैठी। अठनू राजा भोज। नरी। राजा भोज है जको रवाने होया। ओहो। घोड़े रे माथे चढ़ सीधा जको शमशान घाट रे मों पूग गया। नरी। शमशान घाट में पूगा तो उठे मिनखों री भीड़ घणी। नरी। राजा हाको कियो रे मने ही मों उठे जावण दो, को जावण दो, सती रा दर्शन करणा मारे ही। नरी। अब राजा ने ठा हो कि आप ही आपरे पति ने मारण लारे सती वे है। हाँ। पण मिनखों ने अण बात रो जको कोई ठा को पड़ दियो। अरे। कहो मने ही जावण दो और मैं ही करूं सती रा दर्शन। दर्शन। नरी। राजा ने उठे देख्या लोगों फटाफट जगह दीनी। एन राजा घोड़े रे माथे चढ़ियोड़े हजे उठे आरोगी रे नेड़ा गया परा। नरी। आरोगी रे नेड़ा गया जड़े तो बा आरोगी अपने आप ही लाग गई। उण सती सूर्य भगवान नूं प्रार्थना करी, एन सती ने सत सड़्यो, एन सूर्य भगवान उठे बा अग्नि लगा दी। नरी। सती ने सत सड़्यो ही हो, जड़े राजा उठे पूग गया, कहो सती सवाल है, एक सती सवाल है। सती कहो, बोलो महाराज, कई सवाल है, फटाफट मने कह दो। नरी। तो मैं उणरो जवाब दे दूं। ओहो। नी तो नी मारो मैं ओ आरोगी तो लग गई, अब मैं तो जावण वाली हूँ। नरी। राजा हाथ जोड़ने कहो, सती, हैंगों पहला तो मैं आपने नमस्कार करूं, पसे मैं आपने एक बात पूछूं। नरी। तो सती तो वे, पण सती वे किणे लारे? ओहो। थारे पति रे लारे सती वे किण महात्मा रे लारे सती वे? अरे। बता, तू सती किणे लारे वे? नो। एन उणी टेम रे मों उण सेठोणी ने बात रो पतो साल गयो। वन मती वो महात्मा ने मारियो जको मुजरिम ओई जे राजा खुद है। नो। राजा महात्मा ने खत्म किया जके में कोई फर्क नहीं। ना। उण समय रे मों कहो राजन, मैं सती किणे लारे हूँ, इण बात रो तो मैं जवाब को दूं, इण बात रो जवाब कोई बीजो दे। नो। आ तो टेम रहते मैं सती हो रही हूँ, बाकी एक आध दिन मने भळे मौको परो मिलियो होतो नी, नरी। तो मैं थोने छोड़ती नी। नो। थोने मैं छोड़ती नी, थोरी जगह अठे ही। नरी। पछे बीजा ही पूछता, आ सती किणने लारे वे? हाँ। पर खैर कोई बात नहीं, मैं सती किणने लारे हूँ? आपरे नगर रे मांय एक गांव में बारला पे बारली वाह है। उण बारली वाह रे मों एक बैरी बुढ़िया रेवे। अरे। वा बैरी बुढ़िया है जकी म्हारी गुरु है। अरे। और आपने जवाब है जको म्हारे गुरु दे। अरे। एन ओटे थे थोरे जाजो परा। राजा मन में विचार देख्यो रे, इणने गुरु भळे है। ओहो, इणने तो कोमड़ो ही मोटो है। अरे। एन इणने ही भळे गुरु है। एन एड़ा धंधा करया। एन इणने भळे गुरु है, पर है जको इणने गुरु मिलणो। अरे। इणने गुरु मिलो, एन पछे जको इणने इण बात रो सवाल पूछो कि आ सती आखिर हुई तो हुई किण रे। अब गांव रे मिनखे विचार देख्यो रे, आ कांई बात है, राजा कांई बात पूछी अन सती कहूँ जवाब दियो। अरे। गांव रे मिनखों ने आ बात हमज में आई कोनी। राजा इण बात ने खोल मिनखों ने कह्यो कोनी। अरे। राजा तो आपरे उठूं रवाने पाछा दरबार में जान हेठा बैठा। एन अठीने जको आग लागी, सती, उण अग्नि रे मों सती होगी, आपरी देह होम दी। एन सेठ हीरालाल रो अंतिम संस्कार कर दियो। हाथे हाथे महात्मा रो अंतिम संस्कार वे गयो। ओटो काम पूरो कर मिनख आप आपरे घरे आय गया। अब मिनख तो हैंग आप आपरे घरे आ गया। अरे। एन सेठ जी रे धन संपत्ति रो, माल खजाने रो कोई पार ही हो कोनी। अरे। एन लोगों कह्यो, भाई लारे हकरो करो। सेठ जी रा 12 दिन किना तेरवी करी। एन महात्मा रो ही भंडारो कियो। अरे। अब राजा तो इण बात ने बिल्कुल पोंतर गया। राजा ने याद ही नी रियो। दिन बीता, महीना बीता, बीतो, बीतो, बीतो। आप जाणो सब महीना पूरा होया। एन सब महीना पूरा होते ही राजा ने एक दिन बैठो बैठो याद आई। अरे। ओहो, सब महीना पहला री बात है, मैं तो पोंतरी गयो। अरे। राजकाज रे मों मने तो पोंतरो पड़ गयो। वा सती हुई जके रो एक सवाल हो, जको म्हारे मन रे मों दिन और रात खटके हो। अरे। एन उणी गुरु है बैरी बुढ़िया, एन उण बुढ़िया ने जान करो पूछूं, करो मने नेसो वे। अब राजा है जको शिकार खेलने, अरे। वे लारले दरवाजे होन जावता। राजा शिकार खेलने लारले दरवाजे होन जावता। आज राजा बराबर है जको नगरी रे मोखर वेन जावे। अरे। नगरी रे मोखर वेन वे शिकार खेलने जावे। अठीने जको लोग देखे जके दौड़ दौड़ ने आपरे घर में बड़े। ओहो। कह्यो भाई, राजा आज मोयले रस्ते आया है, एन बारले रस्ते जावे, जणा तो कोई पशुओं रो शिकार करे। आज मोयले रस्ते आया जको आज शिकार करी मिनखों रो। पर मिनख तो आप आपरे घर में गया, राजा पूछता जावे, आ किणरी बा है, आ किणरी बा है, आ किणरी बा है। यूं करते करते ठेठ बारली बा रे में पूग गया। अब राजा घोड़े रे माथे चढ़ोड़ा और पांच हात आदमी भेळा। अरे। और बेवतो बेवतो उण बारली वा रे मों गया परा। अरे। उठे गया, वा रे मों वड़ते ही नैना नैना टाबर है जको बारे खेल खेले। अरे। टाबरों ने खेल खेलता देखन राजा पूछियो, रे भाई, बैरी बुढ़िया रो घर कियो है? के महाराज, ओ अठे हीज घर है बैरी बुढ़िया रो। वे म्हारे दादी सा वे। अरे। दादी सा, मैं वारा पोता हूँ। अच्छा, बैरी बुढ़िया जकी थारे दादी सा वे, तो वे है कठे? ओ घर मोरो है न, ओ लारली झोंपड़ी है जकी बारे, बारे कहूँ कई मंत्र, तंत्र मंत्र करना पड़े। बारे यो लारली साइड में उठे रेवे। राजा कहे, मने तो उण बैरी बुढ़िया हूँ मिलणो है। अरे। राजा आपरे घोड़े रे माथों नीसा उतरिया। नीसा परा उतर सीधा उण बैरी बुढ़िया रे घरे गया। एन उण बुढ़िया आवता देख ने कह्यो, राजा आओ, राजा आओ, राजा आओ। बहुत बड़ी वा राजी हुई। कह्यो, रे महाराज, आज भला आया, आज कीड़ी रे घरे हाथी आया। राजा देख्यो रे, उण जकी स्त्री रात रे मों आपरे पति रो माथो काट दियो। अरे। उण स्त्री री गुरु आ है, मने के कीड़ी रे घरे आज हाथी आया। इणो विश्वास घणो करणो नी। राजा बोला बोला बैठा, बैठा जको सा पाणी पीना। पीपरा ने बुढ़िया पूछ्यो। अरे। आओ महाराज, आज थोरे कीकर आवणो होयो? आवणो तो मैं ही कोई थोड़ो काम आयो। अच्छा, काम आया, बोलो। आज हूँ 6 महीना पहला आपणे गांव रे में सती हुई, थोने ठा है? कह्यो महाराज, हुणी तो ही। हुणी क्या? देखण ने गया कोनी। बूढ़ो शरीर है, देखण ने तो मैं हूँ जाईजियो कोनी। पर मैं हुणी ही जरूर बा सती हुई। तो बा थोरी सेली, मैं हुण्यो। हवे महाराज, म्हारी सेली बा एकदम पूरी तरह हूँ है जको उणने ज्ञान दे ने हकरी बणावड़ी। पक्की सेली ही म्हारी। अच्छा, थोरी सेली है जणो ही कई होयो कीकर? वा है जको सती हुई, उण टाइम रे मैं उणने सवाल पूछ्यो कि थूं थारे पति लारे सती वे के महात्मा लारे सती वे? जणो उण सेठाणी मने कह्यो कि मैं किण लारे सती हूँ, इण बात रो जवाब म्हारी बैरी गुराण देई। एन आप है जको उण सेठाणी री गुरु हो। एन थे मने जवाब दो कि बा सती किण लारे हुई, पति लारे के उण महात्मा लारे, आ बात को। उण टाइम में उण बैरी बुढ़िया कह्यो, अरे। कह्यो महाराज, वा सती किण लारे हुई, उण बात रो थने जवाब देणो है। हाँ। बुढ़िया इतनी बात करती हैंग बात ने समझ गई। हाँ। कह्यो मैं जको उण बात रो जवाब थने देऊँ। हाँ। जरूर देऊँ। अरे। इण वास्ते थने थोड़ो काम करणो पड़ी। हाँ। कहूँ काम करणो पड़ी? थने एक मींडो लाणो पड़ी, मींडो। हाँ। हींगों आळो। मींडो के लरड़े ने, घेटे ने। हाँ। थने एक मींडो लाणो पड़ी। एन पसे जको मैं थने इण बात रो जवाब दे देऊँ। अरे। अब राजा रे तो कने हाळी बाळदी घणाई हा। ना। हाथों हाथ दौड़ता दौड़ता गया जको एक मोटे मोटे हींगों रो मींडो लान हाजिर कर दियो। ना हो। अब वो मींडो लान हाजिर कियो ने राजा ने कह्यो, राजा, हमें थे इयों करो, हमें थे इयों करो, जको मींडे रा दोनों हींग पकड़ लो। अरे। मींडे रा दोनों सींग पकड़ो। हाँ। और सींग पकड़ थे ऊभा रो। थे मींडे रा सींग पकड़ ऊभा रो, पसे मैं थने इण बात रो जवाब दूं। अरे। अब राजा उण मींडे रा सींग पकड़िया है। उण बैरी बुढ़िया कहूँ कीनो, एक उड़द रो दाणो लियो। दाणो परो लेन उणे जको धूणे रे माथे उण राजा रे हमें फेंक दियो। राजा रे हमें वो उड़द रो दाणो फेंक्यो, फेंकती राजा रा हाथ उण मींडे रे हींगों रे सिप गया। हींग तो काबू झालोड़ा, पण बे छूटे ही नी। एन पसे उण बुढ़िया कह्यो, महाराज, हमें यूं करो, हींग छोड़ दो। राजा बे हींग छोड़ने खप्या ने हींग तो भळे छूटे। छूटे ही नी। राजा देखियो रे, आ केड़ी करी, आ तो बहुत बड़ी तांत्रिक है, पण आ तो उणी गुरु है। राजा कह्यो, आपणे जको अठे कमजोरी जाहिर करनी को नी। राजा कह्यो कि मैं हूँ भाई छत्री, मैं राजा हूँ, कोई चीज पकड़ो कोनी। एन जे परी पकड़ो तो पसे उणने छोड़ो कोनी। कह्यो, ठीक है, कोई बात नहीं। अब राजा उण हींगों ने काबू झालोड़ा ने ऊभा, उण मींडे ने माथो यूं यूं को उण दिन झाले कहूँ, राजा रा आप रा हाथ सिपुड़ा उठे। अब उण बैरी बुढ़िया कहूँ कीनो, एक उड़द भळे लियो है। एन ले परो न मतर ने यूं फेंक्यो है उण मींडे रे हमें। फेंकते ही कोई अदृश्य सक्कर आयो, जको खाली उण गुरोइण ने दीहे, बीजो कणी वो सक्कर दीहे नी। सक्कर आवते उण मींडे रो माथो काट दियो। दियो। एन उण मींडे रो माथो कटते ही वो मींडे रो माथो है जको हेठो को पड़्यो नी, वो सीधो है जको आकाश हमें उड़ गयो। एन मींडे रो माथो आकाश में उड़ियो जणो भेळा कुण उड़िया? राजा। राजा। राजा ने मींडे रो माथो आकाश में उड़िया ही जावे। एन होळे होळे दीणा ही बंद हो गया। एड़ने राजा रा आदमी हाळी बाळदी संतरी हा। वो कह्यो, बुढ़िया थने मैं मार देऊं। ले तलवार उण बुढ़िया रे जको घेरो घाल्यो। मैं थने मार देऊं क्योंकि थे जको राजा रे हाथे जको विश्वासघात कीनी, राजा ने थे ऊपर क्यों भेज दिया? बुढ़िया कह्यो, थने इण बात रो पतो है कोनी। राजा ने एक बात रो जवाब सहीजे। जणो मैं राजा ने ऊपर भेज्या है, राजा ने इण बात रो जवाब मिल्यो नी, जणो राजा अपने आप मते ही पासा आ जाई। थोरे होश करे जेड़ो काम कोनी। थे इता होश क्यों करो भाई? राजा आप ही आ जाई पासा। हाँ। थे तो रवाना हो जाओ। बे एक बीजे रे मुंडिया में झांकण ढूका रे, घणी एन केन करी तो आ बुढ़िया मार देला। हाँ। एन राजा ने ऊपर फेंक दिया, राजा ने तो पाछा ही ला सके, तो आपां री बळती ऊपर फेंक दिया तो पाछा ही को लावे। हाँ। बे कहे हुआ भाई प्रणाम कर, बे तो आप आपरे घरे गया। अब अठीने बुढ़िया तो आपरे घर रो धंधो करण ढूकी। हाँ। एन राजा अठीने जको उडियो ही जावे। हाँ। जावतो, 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 बेवतो, बेवतो। एन राजा रो तो दिशा भ्रमित होय गी। राजा ने ठा ई को पड़े नी, अपणी है जको उजणी कठीने है। हाँ। एन राजा तो आपरे जको आगे आगे हुए जावे। हाँ। हुआ भाई राजा आगे आगे जावे, एन अठीने तो है जको सपन बावनी झाड़ी आई। हाँ। एन हूनी हिम आई। अरे। अन उण हूनी हिम रे मो राजा ने उण माथे नीसा उतार दिया। पर राजा रा हाथ नी छूटे। अरे। राजा वा मोटरसाइकिल रा हैंडल पकड़ोड़ा ऊभा। हाँ। माथो लिवड़ो। छोड़नो तो क्यों हारे। इयां कारण राजा है जको थाक ने हेठा बैठा। प्यास लागी राजा ने। हाँ। एन अचानक एड़ो कोई हवा रो कोई झोंको आयो। एन हवा रो झोंको आयो, उण हवा रे झोंका में है जो हाथ मूं माथो छूट गयो। गयो। माथो हाथ मूं छूटो, राजा कहे, आ तो गिरे मिटी। माथो तो छूटो, पण माथे रो ध्यान राखणो पड़ी। हाँ। कोन इन किणी भी टेम माथो अठूं उड़ सके। हाँ। आपणे पाछो पकड़ोड़ो राखणो। नरी। जको पाछो जाई तो जाओ तो होरा लारे। हाँ। नी तो हमें आपे अठूं जाओ कठे। नरी। कोई कठे जगह वे तो जाओ, जगह ही कोनी, कठे जावणो रियो मने बताओ। हाँ। अब राजा दर दर भटकता फिरे, एन कोई है जको झाड़का ऊभा, झाड़को रस सूंपे। हाँ। एन राजा झाड़को रस सूंपे, एन आपरे प्यास ही बुझावे, एन भोजन कर ले। हाँ। अठीने तो शाम हुई है, सूरजी भगवान अस्त हुआ है। अरे। एन राजा ने कायो ओढ़ नींद आवण ढूकी। हाँ। राजा हा, राजा ने घणो डर तो हो कोनी, डर कहनो आवे। उड़न तो ही है जको बीजी जगह गया परा। अरे। हमें डरियो कठे हजे। हाँ। एन राजा उण माथे ने हरोती परो दे, मिंडी आळे माथे ने। अरे। एन आपरे जको नींद ले हू गया। हाँ। राजा उण माथे ने हरोती देन हूता। एन अठीने रात रा कोई उण जंगल ने मो कोई है जको सियार सीतरा आया। अरे। आया जको उण राजा रे हरोती वो माथो दियोड़ो मिंडी आळो, उणने लेन बे रात रा गया परा। हाँ। राजा दिन उगे बैठा होते यूं हरोती हाथ घाल्यो, कोई माथे ने पकड़ लूं हींग, पछे रात को नी दिन उगती करी जातो री तो कोठा। हाँ। जड़े हाथ में जो धूड़ है। हाँ। माथो ही है ही नी। नरी। राजा मन में विचार कियो रे, राम राम जीतुआ थारा, भला वे थारा। आ एक हीरो होंडा ही जगह आई, उड़ गया। मैं कठे जाऊं? हाँ। एन राजा उठे बैठा होया अठी अठी जोवे, वो माथो ही लादे कोनी। क्योंकि माथो ही रात रा कोई लिया लेन गया परा। नरी। अब राजा फिरता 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 अठी अठी जावे, हैरान हो गया राजा। एन जड़े देखे तो राजा ने कई मिनख रा कोई पग देख्या। नरी। एन ए मोटा मोटा धको पंजा सोड़ा सोड़ा। नरी। एन राजा है जको बे पग देख्या, एन मन में विचार देख्यो, हाँ, अठे कोई मिनख तो रे। नरी। राजा बहुत बड़ा दिमाग वाला मिनख हा। ना। एन उण पगे, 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 पगे जको रवाना होया। अरे। बेवतो, बेवतो आगे जावे तो एक बहुत बड़ो है जको हवा महल बण्योड़ो। ओहो। एन हवा महल ने देख्यो न राजा ने मन में नेसो होयो। ओहो। ओहो, ओ कोई न कोई अठे महल है। अरे। एन अठे अगर महल है तो कोई न कोई मो रहता होई। अरे। वाह भाई, राजा है जको मन में नेसो कियो। अरे। ज्यूं उण महल रे हमें जावे, एक है जको, कोई है जको, उण महल रे बारे एक दासी ऊभी। अरे। बा महल री रुखाळी करे। अरे। बा बूटकी। एन उण राजा ने आवता दिखा ने, राजा आवो, राजा आवो। एन राजा रे तो है जको माथो घूम गयो। राजा देख्यो रे, मैं अठे तो कदी आयो ही नी। एन आ है जको बूटकी मने ओळखे कठूं? नरी। आ मने कदी देख्यो? नरी। कदी मैं नी देखी। आ मने ओळखे? राजा होंकीजता होंकीजता जावे, कह्यो, महाराज पधारो, पधारो, प्रणाम, प्रणाम, थारो स्वागत है। कह्यो, बीजो तो हैंग ठीक है, पण थू मने ओळखे कठूं, आ बात के। ए राजा भोज, मैं थोने को ओळखूं नी। मैं तो थोरे नगरी में हदा ही आऊं। मारी नगरी में? हाँ, उज्जैनी रे मों मैं हदा ही आऊं। कऊं बात करो? के मैं तो हदा ही आऊं, बात कऊं करे? उज्जैनी रे मों मारे जको आपरे हेर रे मों मारे एक छेली है। थारे छेली कुण? के बैरी बुढ़िया है। वा है जको मारी छेली। छेली है। राजा देख्यो रे थारा भला वे थारा। के एक बात मारी हुण लीजिए हो। पहला उण सती कने गयो जणो उण बैरी बुढ़िया कने मेल्यो। बैरी बुढ़िया कने गयो जणो थारे कने मेल्यो। मैं थूं कठई अगर मने मेलती वे, तो पाणी री दीवड़ी हाथे मेलजियो, तरो मरन मर जाऊं, दन तीन होया पाणी पीने ने। अरे। पाणी पीणो मारे मारो हा निकले, कंठ सूख गयो मारो। अरे। एन बा बैरी बुढ़िया री गुरोइण ही बा, बूट की। बाई है जको हेंग बात ने जाणे। राजा क्यों आया, की करे, सब उन्हें पतो है। केवे राजा बोलो। के पाणी पीणो है। पाणी कोई पा दे तो मारो कंठ हूकतो रह जावे। के महाराज पाणी तो पाओ पण मोरे जको मो बाईसा रेवे। महल रे मो ऊपरले माळे रेवे। मैं जको बाईसा ने जान पूछो, बाईसा कही तो मैं थोने पाणी पाऊं। तो बळो कनी, जाओ कनी, पूछो कनी, तरो मरो, पाणी पीणो है। आ बूटकी धम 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 उण महल रे मो ऊपर सड़ी है। बाईसा कहे, अरे बूटकी, वगर वेळा री हमें कीकर आई? के बारे राजा भोज आया है। राजा भोज आया? के हाँ, पर मारे पाणी पीणो है। पाणी पावणो ही है, पाणी पाओ, भोजन कराओ, पण राजा ने कह दो, मारे एक शर्त है। कूं कईं? कह दो, मारे हाथे ब्याव करता वे राजा, तो पछे कोई बात री कमी नी आवण दो। वाह भाई वाह, बूटकी दौड़ती पासी जावे ने राजा आवती देखी ने कहे, आ तो डाकण खाली हाथे आवे। आई कठी मेली, आगे कऊं बात है? गी तो मैं कहो पाणी पीणो है, गी तो पूछने ना तो खाली हाथ कीकर आवे? अब राजा पूछियो रे इयो कीकर? थोरे कने कोई पाणी री दीवड़ी को दिया नी, मैं तो तरा ठोकी दूं। के पाणी तो घणो ही पाओ, पण मारे तो एक नेम है, मारे बाईसा रो आदेश है। अरे। पाणी होणी घणो ही पाओ, पण थोने पहला बाईसा रे हाथे ब्याव करता वो तो। राजा मन में विचार देख्यो भाई, पाणी नी पियो तो जिंदगी जाती रही, ब्याव नी करो तो पाणी पावे कोनी। राजा कह्यो, भाई ब्याव करणे रो ही मोरो काम है, मैं तो हूँ राजा। मोरे करणो राज न भळे करणा ब्याव, बीजो मोरे काम कऊं? मैं जको ब्याव कर दे। अरे। वाह भाई, राजा हाँ दे दियो। कह्यो मैं ब्याव कर दूं। आ है जको सीधी गी बाईसा कने, बाईसा, बाईसा, राजा हाँ दियो, ब्याव कर दे। तो राजा ने मो बुला दो, मारे कने मेल दो। आ बूटकी पासी जान राजा ने पाणी पायो है। पाणी पान राजा ने कहे, जाओ, महलों में जाओ, जको थे ब्याव कर लो, एन पछे थोने भोजन ही घणो कराए। राजा उण बूटकी रे कहणे सीधा उण महलों रे में प्रवेश हुआ। अरे। एन महलों रे में जावते ही बाईसा जान हमें खड़ा होया, महाराज, मैं आपरे हाथे ब्याव करणो चाहूँ। करो मारे हाथे ब्याव। राजा कह्यो, तैयार हूँ ब्याव करने। और राजा है जको उण बाईसा रे हाथे ब्याव कर दियो। राजा उण बाईसा रे हाथे ब्याव कर दियो। वा कुण ही? बाईसा ही जकी इंद्रलोक री वा परी ही। अरे। वा इंद्र भगवान री परी ही, बा रोज इंद्रलोक जावती। एन राजा रे हाथे ब्याव कियो, राजा ने भोजन करायो, राजा ने बढ़िया अच्छी तरह हूँ भोजन करायो। एन भोजन करा राजा जको महलों रे में हुई गया। अरे। अब राजा ने बहुत बढ़िया अच्छी नींद आई, क्योंकि महल मिल गया। राजा ने महसूस होयो रे एड़ू अपणे नगरी हूँ अठे जको आपे होरा हूँ। अरे। वाह भाई, राजा तो आपरे जको उठे हुई गया। अठीने दिन उगती वा परी आपरे हिनोन पड़ा कर हम्बी रवाना होण ढूकी न राजा ने कह्यो, हे राजा भोज, ए स्यार साबियों मैं ऊंची टोंगू। थे थोरे अठे पूरो महल फिरन जो लेजो, पण स्यार साबियों ओरे हाथ लगाजो मती। ए स्यार ही अण कमरों री साबियों है, एन स्यार कमरों री साबियों है, अठे जको न तो साबी रे हाथ लगावणो, नी है ताला खोलणा। थे थोरे अठे जको दिन भर बैठा रेजो, एन फिर कर महल भले जोता रेजो। अरे। तो आप? के मैं मारे कठी काम जाऊं, मैं तो इंद्रलोक री परी हूँ और इंद्रलोक जाऊं। इयो कर वा परी तो है जको गई परी। वा परी तो गई परी। अठीने जको राजा आपरे उण महल रे मों देखे, महल रे मों कई दासियों बैठी, राजा है जको बातचीत करे, राजा रो दिन तो पलक जावे ज्यों दिन जातो रहे। एक दिन बीतो, 2 दिन बीता, 10 दिन बीता, 15, महीनो बीतो, 6 महीना बीता, 12 महीना बीता, 6 साल बीता, एन बीतो, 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 12 साल पूरा होय। 12 साल होया, राजा उठे उण है जको परी रे महल रे मोय रेवे। 12 साल बीता तो ही वा परी सुबह दन उगे जावे जण राजा ने कहन जावे, इण स्यार ही साबियों रे हाथ देजो मती। उण स्यार साबियों थे मत अड़जो। ए अठे सौंपड़ी। एक दिन राजा मन में विचार देख्यो रे, स्यार साबियों 12-12 साल होया मने कह्यो हाथ ही मत लगाजे, नी तो कदी म्हारे देखते मोय दरवाजो ही खोल्यो। रोज लेन आपरे हंबाळे न पछे दिन के पासी मेल दे। ए रात रा दरवाजो खोलती हुई थी कुण जोणे। आज एक साबी मैं लूं, एन मैं ले, एने जको दरवाजे ने खोलूं जण ठा पड़े। अब राजा बा साबी परी ले, वो ताळो खोल्यो, दरवाजो खोल जोवे तो मोय एक बात फूटरो हाथी ऊभो। ऐरावत हाथी। राजा देख्यो रे हाथी बहुत ही सुंदर है, बीजो तो इणमें माल खजानो कईं दीहे कोनी, है तो इणमें हाथी। एन परी रोज मना करे, आज पे हाथी री सवारी कर लो। कर लो। राजा उण ऐरावत हाथी रे माथे बैठ गया। ऐरावत हाथी रे माथे बैठा, वो हाथी है जको उड़्यो। उड़तो, उड़तो, उड़तो दे सीधो इंद्रलोक रे। हाथी इंद्रलोक रे मों पूगो, राजा उण हाथी ने बारे छोड़ दियो। राजा फिरता, फिरता, फिरता उण इंद्रलोक री सभा रे मों पूग गया। राजा भोज देखे तो इंद्रलोक रे मों कई देवी देवता बैठा। पण वा परी जकी वा राजा रे हाथे ब्याव कियो हो नी, वा परी उण सभा रे बिच रे मों नाचे। परी ने नाचते देखन राजा देखी रो, ओ हो, वाकई में है तो आ इंद्रलोक री परी। अरे। पर आज आपे इण परी रे वजह आपे स्वर्ग रा दर्शन कर लिया। अरे। अब राजा पूरे स्वर्ग रे मों कितई बड़ा बड़ा उपवन हा, हाँ। वांने देख्या, महल महलात देख्या, देवी देवता रा वास देख्या, ठोड़ देखी। अरे। राजा देख्यो, हमें परी रे जावण रो टाइम हो गयो, उण पहला आपे अठूं दौड़ो परा। हाँ। अब राजा दौड़ उण हाथी रे माथे चढ़िया, एन हाथी उठूं उड़ियो जको दे पाछो उण परी लोक। हाँ। उण महल रे मों जान हाथी उतरियो, राजा हाथी ने उण कमरे रे मों परो बाड़, एन आडो है जको ताळो परो दे, एन साबी पाछी जोड़े टोंक दी। अठीने आ परी आई ने कह्यो, राजा, आज थे ओ दरवाजो खोल्यो, पहलो दरवाजो थे आज खोल्यो। के उण देख्यो रे, अने कईं ठा, के थोने कईं ठा, के मने हेंग ठा, थे इंद्रलोक आया उठे और म्हारी नजर पड़ी, मैं थोने देख्या, मने सब पतो है। राजा मन में विचार देख्यो रे, राम राम जी, तो इणी नजर ही म्हारे माथे को पड़ी नी, इण मने देख्यो करो। फिर भी उण हाथ जोड़ने कह्यो, हे परी, आज रे बाद रे मों मैं कोई साबियों रे हाथ लगाऊं को नहीं। ए थारे हागी जगह सौंप। वाह भाई, राजा माफी मांग ली। अड़ने सुबह दन उगो, परी तो पासी आपरे रवाना होगी। राजा ने याद हो आपणे परी मना कियो कोनी, ना कठी आपणे भेज दिया तो आपणे हवाल कईं नी है। अरे। राजा उण दूजोड़ी साबी रे हाथ ही नी लगायो। 6 महीना तो गार्ड राख दियो, 6 महीना पछे उण साबी रे लगायो हाथ। एन बिजोड़े कमरे रो ताळो खोल दियो। दियो। अब बिजोड़े कमरे रो ताळो खोल्यो, उण कमरे रे मों एक काठ रो घोड़ो। काठ किने के? लकड़ी ने। लकड़ी रो घोड़ो ऊभो ऊभो वो पूंछ हलावे। राजा देख्यो रे, बहुत बड़ी अजीब वस्तु है। ऊभो ऊभो पूंछ हलावे न काठ रो घोड़ो। आ रचना तो मैं ही भाई पहली बार। पहली बार देखी है। अब राजा कईं कीनो, उण घोड़े रे माथे सवार होया। देख्यो उण घोड़े ने देखो तो खरी, वो केड़ो बेवे। घोड़े रे माथे सवार होया जो घोड़ो उठूं उड़ गयो। उड़ परो महलों सेटी जान ऊभो रह गयो। राजा देख्यो महल तो नेड़े ही है, पासा जा सको, घोड़ो भले उड़ाऊं देखो। राजा बेर को घोड़े ने उड़ायो, 2-1 किलोमीटर जान हेठो बैठ गयो। राजा भोज देख्यो जी महल महलात तो हमें दिखे है। अपने जको महल महलात तो हमें दिखे, एकर भले एडी लगाऊं। राजा भले एडी लगाई जको 10-12 किलोमीटर सेठ ले जा। घोड़ो उतर गयो। के हम के घोड़े ने इयो मोड़ो जको पासा महल में जाता रहूं। पण घोड़ो वो उड़े नी। राजा जोर यूं एडी लगाई के घोड़ो खड़ा ला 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 बिखर गयो। क्योंकि मैं तो पटकोड़ी हूँ बणायोड़ो, छोटी छोटी सीपां हूँ। घोड़ो है बिखर ढगलो गयो। एन राजा रे तो है जको पेट रे में पाणी पाणी हो गयो। ए मारिया, हमें आपणे महल में आवण दे कोनी। जो घोड़ो बिखेर दियो। महल में आपणे आवण दे कोनी, हमें वापस जाओ कठे, आपणी उजणी अठे कठे। अब कांई करो? राजा ऊभा ऊभा विचार करे, बे पटकोड़ियों करी भेळी। एन क्यों ओट कोई स्क्रू थोड़ी भिड़ोड़ा, कोई बे सेपोड़ी थोड़ी। अरे बे तो एड़ी गूंथ न अटकावड़ी, जको घोड़ो तैयार, घोड़े ने आकृति बणा घोड़ो तैयार कर दियो। राजा घणे खपे जको 10, 20, 30, 40, 50 पटकोड़ियों जोड़े तो के खड़ाला पाछी पड़ जावे। अब राजा देखियो रे आ केड़ी करी, हमें कांई करो, अठीने तो दिन बदलण री टेम हुई, परी रे आवण री टेम हुई, एन राजा सुनसान जंगल रे में ऊभा। वा परी उण महल में आई, पण राजा उठे है ही नी। परी उण दासियों ने पूछ्यो, राजा कठे? के राजा रो तो मने पतो है कोनी। मैं जको आपरे कोई कमरे में थोड़ी जाऊं। तो उण बूटकी ने हेलो कियो, बा भी उण परी री दासी ही, बूटकी दासी। उणने हेलो कियो, रे भाई, थू तो सबाऊं तेज दूती है म्हारे, और थने तो अगम पिसम रो ठा पड़े, आकाश रा तारा तोड़ लावे थू तो। बता, राजा किदूर गया? कह्यो, राजा किदूर गया, आज थोरे कियो दरवाजो खुल्यो? के दूजे नंबर वालो दरवाजो खुलो पड़्यो। ओ उणे मो काठ आलो घोड़ो, एन राजा उण माथे सवारी करी है, घोड़ो उणे बिखर गयो, जके में कोई फर्क नहीं। पण हमें ध्यान लगाओ, वे गया करने। उण बूटकी आंख्यों बंद कर न देखियो है, जड़े कह्यो, उत्तर दिशा रे मो एन 4-5 मील सेटी है राजा बैठा अडीके, बेचैन हो गया राजा। राजा हमें दन बदे जो बेचैन वे, राजा ने लेवण जाणो पड़े। तो परी आपरे दो दासियों ने कहे, जाओ जको लेन आओ थे राजा ने। बे दासियों उठूं सीधी गई है जको 4-5 मील सेटी हा। राजा रे कने जान, राजा तो ए डग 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 धूजे, आज परी का उठा कांई कही घोड़ो बिखेर दियो। राजा उण पटकोड़ियों ने खपे जोड़े, वे कह्यो, राजा होस मत करो, ये पटकोड़ियों थों नी जुड़े तो म्हे मते ही जोड़ लें, होस मत करो। राजा कहे, ए हमें नी जुड़े, के मैं जोड़ लें, म्हारो तो रोज रो काम है। अंबर रोज रो काम है, जो बे पटकोड़ियों जोड़ घोड़े ने तैयार कर दियो। घोड़े ने तैयार कियो, राजा ने कह्यो, हमें बो घोड़े माथे, सीधा महल में उतरो। राजा मन रे मो बहम करे, घोड़े रे माथे बैठने हूँ कदाचित महल में ही उतर जाऊं, कदाचित कठी भळे नवी जगह जाता रहूं। अब राजा उण घोड़े रे माथे चढ़ने एडी लगाई है, घोड़ो उड़ियो जको दे उण दूजोड़े कमरे रे मो। घोड़े ने छोड़ने राजा बारे आया ने परी कह्यो, मैं थोने मना को कियो, ओ दरवाजो मत खोलजो, थे साबियों मत अड़जो। एन थे मारे मना कियो पछे ही थे दरवाजो खोल दियो। परी ने कह्यो, मैं आज पूठी मैं दरवाजो नी खोलूं। तीजोड़ो दरवाजो मैं को खोलूं। हुआ ठीक है। अब राजा 2-4 महीनों पांतर गया। एन एक दिन परी तो है जको इंद्रलोक रे मो गियोड़ी, तीजोड़ो दरवाजो राजा खोल दियो। तीजोड़ो दरवाजो राजा खोल्यो, राजा उण तीजोड़े दरवाजे रे मो देखे तो कहूँ रसना। एक है जको जोत जगे, हमें देवताओं री मूर्तियों पड़ी। राजा देखियो भाई, वाकई में भाई चमत्कार है। कई साल होया मैं अठे रहूँ, आ जोत तो, दरवाजो तो कोनी खोले कोनी, आ जोत जगे। पाड़े कोई केसर न पड़्यो जको तिलक तो आपे कढ़ा दो। एक बूढ़ियों री कहावत है, टीले री बेला नाक पासो नी राखणो। टीला काढ दे, नाक धके कर देणो, टीलो तो कढ़ा ही देणो। जेब में रुपयो वे नोक दी साड़ी में, नी तो टीले में पासो नी राखणो नाक। अब वो केसर पड़्यो जको राजा ले परो टीलो काढ़ियो, टीलो काढ़ दी, राजा रो शरीर बदलन हूर बन गया। ओहो। राजा रे ए जको आगे हींग मोटा मोटा, एन मोटा मोटा दांत। अब राजा हूर बन गया। हमें देखियो रे, हमें आपे अण महलों रे मो हमें फाबो कोई। अपनो जमारो सेंज होयो, आज आपे काम गया। राजा वाले मौको देख बाहर निकले जको बेवता बेवता। उण महल हूँ 4 मील सेटी एक तालाब हो, तालाब रे कने पड़्यो कादो घणो हारो, एन उण कादे रे मो जान बैठ गया। अब वो हूर कादे रे मो बैठ गयो। राजा खुद आ, राजा विचार देखे रे, आ केड़ी करी है, केड़ा हवाल वे। पासा है जको उण परी रे महल में जाऊं, हमें हमने एक दरवाजा नी खोलणा। शाम होयो अन परी आई, दासी ने पूछे, राजा कठे? के राजा मने ठा ई कोनी। बूटकी ने बुलाओ। अब उण बूटकी ने बुलाई, राजा कठे? दरवाजो कियो खुले, तीजोड़ो को हनुमंती, वो राजा हूर बण गयो, जके में कोई फर्क नहीं। तो लेवण ने जाणो पड़ी, राजा है कठे के मूं तो मारो ध्यान लगाऊं। उण बूटकी आंख्यों बंद करन ध्यान लगायो। के थोड़ा ही सेटी एक तालावड़ी है, तालावड़ी कने कादे रे मों बैठा है। हूर रो काम ही है कादे में बैठणो। उण परी दासी ने के जाओ लेन आओ। अरे इयों जावोड़ी काम नी आवे तो, इयों तो वो हूर है जको तो चीर देला। थोने उण हिसाब हूँ जाणो पड़ी, मैं थोने अमृत दूं। ए थे मौको देख लूं, माथे अमृत छिड़क दे जको पासो वो राजा आपरे असली रूप में आ जाई। अरे। पछे थे लेन आजो। ठीक है। वो अमी रो कूंपो लेन वे दासी ओटो रवाना हुई। एन हूर बणोड़ा राजा तो बैठा। अब अड़ने सोने सोने जको माथे अमृत छिड़कियो, राजा पासा असली रूप रे मों आई गया। राजा आपरे असली रूप रे मों आया, रूप रे मों परान मन में विचार देखियो रे, तो दन मों हमा पासा आज हागे जमारा आया रा। पण आज पुड़ियो आपणे चौथोड़ो दरवाजो खोलणो नी। अन परी लोक में लान परी कह्यो रे महाराज, मैं थोने मना कियो थे, जको साबियों ने हाथ मत लगाओ। कह्यो गलती होगी ना, मैं वो चौथोड़ो दरवाजो मैं नहीं खोलूं। वाह भाई, कई दिन राजा ने याद रियो ने एक दिन चौथोड़ो दरवाजो राजा खोल दियो। राजा रे जस गी चौथोड़े दरवाजे में को नहीं, वो मिंडियाड़ो माथो होई तो कौं ठा। ये बहुत बड़ी तांत्रिक लागे रे, वो मिंडियाड़ो माथो परो लादे तो मोटरसाइकिल में सड़न पास जाता रहो। अब वो चौथोड़ो दरवाजो खोलियो, उणे मों एक घोड़ो ऊभो। आज घोड़े री सवारी करो ही परी। हाथी री करी, काठ रे घोड़े री करी, हूर ही बण्या। आज हम असली घोड़ो है जको ओ अपन दुख देखो नी। राजा उण घोड़े रे माथे चढ़िया है। घोड़े रे माथे चढ़न लगाम ताणी है, घोड़ो उड़ गयो। एन घोड़ा मामा, मामा, मामा उड़तो, उड़तो दे उजड़ी रे। राजा आपरे नगरी रे मों पूगा, देखियो रे, घोड़ो ठीक है, पण अपन यूं करो, नगरी रे मों तो आया रा, पण अपने तो पासो परी कने जाणो, परी रे महल में जाणो। वा परी कितनी सुंदर है, एनो आपे ब्याव कर दियो तो कर दियो, पण बा इंद्रलोक रा दर्शन उण कराया, स्वर्ग रा दर्शन उण परी कराया है। भलो हो जो उण परी रो। आपे एक बार तो महलों में जावो, एन पछे पाछा परी लोक जाता रहो। राजा आपरे उण घोड़े ने कठे हीम रे मों एक पै सोने सोने बांध दियो। को नी ठा पड़ गयो, कणवारी चेंज कर दे घोड़े ने। हागे घोड़ो नी होयो तो अपन ले जावे कोनी, कोनी पासो उठे। घोड़ो हावळ बांध दियो राजा। अब राजा घोड़ो हावळ परो बांध नगरी रे मों प्रवेश होया ना, लोग है जको बहुत बड़ा राजी हुआ, राजा आया, राजा पहुंचाए। एन ए हमासार थेट उण बैरी बुढ़िया ही नी, उण तक ही पूग गया। पर राजा ने अजे उण बात रो जवाब नी मिल्यो कि बा सती किणे लारे हुई, आपरे पति लारे के उण महात्मा लारे। राजा है जको सीधा आपरे दरबार रे मों गया। अब राजा रे जीव रे मों आ है कि मने उण बात रो जवाब क्यों नी मिल्यो? मैं उण बैरी बुढ़िया कने जाऊं और जान पूछूं कि उण बात रो जवाब मिल्यो क्यों नी? अजी मिल्यो कोनी, बात कईं है। पर राजा ने उण नगरी हूँ बाहर नहीं जावण दे कि वो महाराज थे पहल के गया, ए तो म्हारा दन मों हमा जणो थे पासा आया रा, बीजो कौं ठा थे पासा आ सकया, नहीं आ सकया। एन आज पुटी मैं थाने बाहर जावण दूं को नी। अब 4-6 महीना तो राजा रो ध्यान राख्यो ने एक दिन राजा बेस परो चेंज कर शिकारी रो रूप बणा एन सोने सोने उठूं निकल गया। अब राजा सोने सोने उठूं निकलिया, एन सीधा उण उठे घोड़े कने आया कि भाई वो घोड़ो उठे ऊभो होई। पण वो तो घोड़ो भूखो होयो, जणो घोड़ो उठूं गयो। घोड़ो गयो परो उण जगह कहूं उठे जको बैरी गुस्से नालो वो घोड़ो हो नी, वो उठे फिरतो। ए उण घोड़े ने पकड़ राजा माथे चढ़ गया। गांव रे लोगों ने ठा पड़्यो रे राजा है जावे, राजा है जावे। एने उण घोड़े री लगाम घणी खोसी, पण घोड़ो तो पछे उठे रो ही हो वो तो। जके घोड़े रे माथे चढ़न राजा आया, वो तो घोड़ो उठे हो कोनी। राजा तो आपरे फिरता करता है जको वो तो बैरी गुसेण ने घर रे आगे यूं बोनी घणियारी पड़ी। उण बोनी रे कने ले जान घोड़ो आगले पगों अधर जको राजा नीचे नोक दिया। एन राजा रा आदमी दौड़ता दौड़ता टुकिया, राजा ने बैठा कीना, कह्यो राजा, थोरे दरबार रे मों थोरे जको अस्तबल रे मों घोड़ा घणा ही है। एन मोटा मोटा घोड़ा है जको परनाळा हूँ पाणी पावो अन बोसणा हूँ घास नोको। थे अण बैरी बुढ़िया रे घोड़े रे माथे चढ़िया क्यों? ओहो। के सो सड़ियो, सड़ियो तो सड़ियो। कईं कोनी, थोने इण बात रो पतो कोनी। राजा जाणे ओने कह दूं जको ओने कईं ठा में। वो घोड़ो केड़ो हो, वो घोड़ो पवन पंखी हो। ओहो। पण मारे में रोळ होगी, पण ओने कहूं ठा पड़े, ए कुण माने हो? कुण आपणी बात माने कोनी, आपण किणी कहणो कोनी। अरे। राजा सीधा उण बैरी बुढ़िया रे घरे गया। एन उठे जार बुढ़िया ने कह्यो, बुढ़िया, ठीक है, ठीक है। अब मैं थने एक बात पूछूं, अरे। मने जो पासो मेलो, कई जगह, जिण जगह थे पहल के मने मेल्यो नी, उण जगह मने पासो मेल। लो। अब उण बैरी बुढ़िया कह्यो, महाराज, मैं थोने जको पासा मेलणा चाहूँ, पण मैं पासा मेल नी सकूँ। अरे। बा विद्या ही मैं पासा थोने उठे मेल दिया, पण हमें मैं हग जगह थोने पासा नहीं मेल सकूँ। अरे। राजा काढ़ी तलवार बारे, मैं थारो माथो काट देऊं, मने हग जगह नहीं मेले तो। मने तो हग जगह मेल। कह्यो, महाराज, मारजो मती, मैं पासा तो मेल दूं, पण उण वास्ते थोने जको बहुत बड़ो काम करणो पड़े। के थू कही जको कर देऊं, पण मने पासो उण हग जगह मेल दे। राजा रे कहूं, उण परी लोक जाणो, परी कने जाणो, क्योंकि वा परी जब चावे जणे स्वर्ग रे मों ले जा सके। और स्वर्ग रा सुख तो बहुत ही अपार वे, बढ़िया वे, अच्छा वे। अब बुढ़िया हाथ जोड़ने कह्यो, महाराज, आपने मैं जको एक बात कहूँ, आपने दो बलि देणी पड़ी। कह्यो, अरे मैं पूरे गांव री बलि दूं, परी मने परी लोक भेज दिया तो। के गांव री नी, खाली दो जणा री। एक तो थोरी राणी री और बीजोड़ी थोरे राजकुमार री। दोनों री बलि दो, माथो काटो, एन माथो काटते ही थे सीधा उण परी लोक में जाओ। राजा कह्यो, हमरू मैं बुलाऊं तो मोरो माथो काट दे। अब राज आज्ञा ही, कणवारियों ने कह्यो, जाओ राणी ने राजकुमार ने बुला दो। बे दौड़ता दौड़ता राणी कने कह्यो कि आज आपने राजा है जको बारली वार है मो बैरी बुढ़िया रे घरे बुलावे। राणी मन में विचार देख्यो, कंवर साहब भी विचार देख्यो, राजा उठे मने बुलावे क्यों? खैर राजा बुलावे तो जाओ। वे कईं होयो, उठे जको सीधा बैरी बुढ़िया रे घरे आया। अरे। आन उण बुढ़िया कह्यो, पहले राजकुमार ने पूछ लो, माथो कटावणो चावे कि नी चावे? अरे। जबरदस्ती माथो काटो थे जको परी लोक पूगो। राजा पूछ्यो, पुत्र, मैं थारो माथो काटणो चाहूँ, थारो माथो काटो तो मैं परी लोक स्वर्ग में जातो रहूँ। हाजिर है मारो माथो। आप स्वर्ग में जाता हो, मारो माथो काटणे हो तो वो हाजिर है, मारो माथो काट दो। बुढ़िया देखियो, वाकई में इण तो राजकुमार हो दे दियो। एन उण बुढ़िया कह्यो, लो महाराज, हमें देर मत करो, दोनों री माथो काट दो। अब दोनों उण माँ बेटे ने बनाया, राजा माथो काटण ढूका, तलवार यूं उग्रामी है, जोर जोर खान। उण समय में बुढ़िया उण तलवार ने पकड़ ली। कह्यो महाराज, ओ कईं करो, कईं करो, माथो काटो। क्यों? क्योंकि मारे परी लोक जाणो है। पण थे मने रोक्यो क्यों, आ बता। मैं रोक्यो इण वास्ते, पहला मने एक बात रो जवाब दो। आज 12-13 साल पहला थे मने कोई सवाल पूछ्यो? राजा कहे, हाँ पूछ्यो। कईं सवाल हो? मैं वो पूछ्यो कि बा जो हीरालाल सेठ री पत्नी, बा सती किणे लारे हुई, साधु लारे, आप पति लारे, वो सवाल पूछ्यो। तो उण बात रो जवाब दूं मैं थोने पहला। के दे, फटाफट जवाब दे। के उण बात रो जवाब वो है कि मैं थोने एक बात पूछूं, थोरी नगरी अठे, थोरी नगरी रा लोग अठे, एन थे जको किण लारे सती हो? अण नगरी लारे के उण परी लारे? थे किण लारे सती हो? राजा कह्यो, मैं तो परी लारे। क्यों? क्योंकि वा परी तो बहुत बड़ी जानकार है और बहुत बड़ी विद्वान है। उणे जको मने स्वर्ग लोक रा दर्शन कराया, स्वर्ग में देखी। इण वास्ते मैं उण जको परी रे कने जाऊं, परी रे वास्ते सती हूँ। तो राजा, ज्यों परी थोरे वास्ते महान है और परी थोने जको स्वर्ग रा दर्शन कराया, ज्यों ही उण हीरालाल री सेठ री पत्नी रे वास्ते वे महात्मा इता महान हा। अरे। आपरे मन रे मो कचरो हो, आपरे दिमाग में कचरो भरियोड़ो। वा सेठ री पत्नी, उण सेठ री पत्नी रा वे महात्मा गुरु हा। अरे। ज्यों थोरे वास्ते परी सब कुछ है नी, ज्यों उण हीरालाल सेठ री पत्नी रे वास्ते वे सब कुछ गुरु महाराज हा। और वे गुरु महाराज उण सेठ री पत्नी ने स्वर्ग रा दर्शन करावता। और री बात के बा सती किणे लारे हुई? बा सती हुई आपरे पति रे लारे। लारे। आपरे पति रे लारे सती हुई, वे तो गुरु महाराज हा। नारी। और वा एक पतिव्रता नारी ही। नारी। राजा कह्यो, पतिव्रता नारी तो आपरे पति रो माथो क्यों काट्यो? पाड़े ऊभा जका लोग मन में विचार देख्यो रे, वो पत्नी खुद माथो काट्यो यूं। बण तो ठा ई कोनी। इण बात रो कई साल बीत गया के माथो उण काट्यो नी, तो गुरु महाराज री आज्ञा हूं काट्यो। नारी। गुरु रो वचन हो। और जे थे उण महात्मा ने नहीं मारो, तो वे महात्मा उण पति रे, जो सती रा पति हा, वोने पाछा जीवता कर देवता। लेकिन आ गलती थोरी है, थे आ चीज देखते ही उण महात्मा रो माथो काट दियो। इण वास्ते वा जको संसार रे मों जीणो नी चावती, अन आपरे पति रे लारे बा सती है। अन राजा ने इण बात रो जवाब मिल्यो। अन राजा ने कह्यो, राजा, उठे कोई परीलोक कोय नी। आ सब म्हारी माया। माया ही। न तो कोई परीलोक है, न कोई म्हारी है, जको उठे कोई गुरु है। आ सब माया ही। मने तांत्रिक विद्या आवे, मैं तांत्रिक विद्या री जानकार। बहुत बड़ी जानकार हूँ। इण वास्ते मैं थाने इण बात रो ज्ञान करायो है कि वाकई में वा पति रे लारे सती हुई, वे महात्मा जको ने थे मारिया, वे उणरा गुरु हा। अगर थे महात्मा ने नहीं मारो तो बा हीरालाल सेठ ने बा जीवता करा सके। पर वो समय गयो परो, राजा ने इण बात रो ज्ञान होयो। राजा आपरे दरबार में आया और अच्छी तरह राजपाट चलावे, अन दिमाग रे मूं वहम बारे काढ़ दियो, अन खाया पिया राज किया। तो दोस्तों, कहानी थोड़ी लंबी हुई, लेकिन बहुत ही शानदार और ज्ञानवर्धक कहानी। और उम्मीद करूं आपने अगर आ बात अच्छी लागी हो तो वीडियो ने आप लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जेड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।